सखर में 14 अगस्त जी हवाले सां वतन अज़ीज़ जे जश्न जूं तैयारियूं समूरे मुल्क जियां सखर में भी वड़े जोश ऐं जज़्बे सां कयूं पियूं वञनि। वधीक ॾिसंदासीं मोहम्मद कासिम मुल्क जी ही रिपोर्ट। अज़ीज़ की जी ख़ुशी पूरे मुल्क जियां सखर में भी सेलिब्रेशन कई पई वञे। मासूम ॿार हुजनि चाहे वॾा हुजनि चाहे पका पोड़ा हुजनि, फ्लैग झंडा ऐं पेज ख़रीदारियुनि जो सिस्टम जेको आहे हले पियो। अचो त वधीक इन्हनि खां मालूम कंदासीं। मल्हायूं था पंहिंजो ख़ुशी जो ॾींहुं आहे, असांजे पाकिस्तान जी आज़ादी जो ॾींहुं आहे। हिनखे हर कंहिं मुस्लमान खे पाकिस्तानी खे जेको आहे सो मल्हाइणु घुरिजे। असांजे जेके बि पाकिस्तान में हिन में जेको आहे सो मल्हाइणु घुरिजे। असांजी वॾो हिकिड़ो जेको अहम ॾींहुं आहे आज़ादी जो। हिन खां अलावा झंडियूं ॿारनि खे वठी पिया ॾियो इन्हनि बाबति जी बिल्कुलु असां पंहिंजे ॿारनि खे वठी ॾियूं था, उन ख़ुशी कंदा हिन जे लाइ वठी ॾींदा आहियूं त उन्हनि खे बि ख़बर पए त असांजे जेको आहे पाकिस्तान आज़ादी थियो हुन में असांजे वॾनि जूं केतिरियूं क़ुर्बानियूं आहिनि। हिन जे करे जेको आहे सो असां पंहिंजे ॿारनि खे बि जेको आहे वठी ॾियूं था त ख़ुशी करनि। ईअं आहे असांजी वॾी जेको आहे सो जदोजहद खां पोइ असांजी वॾी क़ुर्बानीनि खां पोइ असांजो मुल्क आज़ादु थियो आहे। उन जे करे असांजी नई जनरेशन खे बि ख़बर पवंदी त जेको आहे सो असांजो हे ॾींहुं आहे। 14 अगस्त असांजे लाइ आज़ादी जो ॾींहुं आहे। हिन खे वॾी ख़ुशी सां हर माण्हू खे मल्हाइणु घुरिजे। हिते जीअं पूरे सखर शहर जे अंदरि तव्हां ॾिसो हिन महिल बि चरागाह हल थिए थो, जिते किथे तव्हां ॾिसो गिटियूं सजायूं आहिनि, झंडा पाकिस्तानी लहराइनि था ऐं केक जिते किथे प्रोग्राम हलनि था केक कटिंग जा। त अॼु हिते बि प्रोग्राम हिकिड़ो वॾे पैमाने ते हिकिड़ो रखियो हुयो जंहिंमें सियासी समाजी ताजे रहनुमा सभु हिते गॾु हुया। केक कटण जो मक़सदु इहो हुयो कि असां 14 अगस्त के आज़ादी ॾींहुं खे सेलिब्रेशन कयूं था ऐं इंशाअल्लाह ताला जीअं असां अॼु ख़ुशीअ ॾींहुं जीअं असांजो ईद जो हूंदो आहे, असांजे लाइ हे आज़ादी ॾींहुं उन ईद जी ख़ुशी को वधीक असांजे लाइ आज़ादी ॾींहुं आहे। छाजे करे हिन में असां हिन आज़ादु मुल्क जे अंदरि असां हर शइ पंहिंजी मनमानी सां असां आज़ादु आहियूं, हर शइ असां करे सघूं था। न त तव्हां ॿिए मुल्कनि में ॾिसो जिते मुल्क आज़ादु न आहिनि, केॾियूं परेशानियूं आहिनि, केॾा माण्हू उहे आहिनि तकलीफ़ुनि में आहिनि। त तंहिंजे करे असां इहे चऊं था आज़ादी हिकिड़ी वॾी नेमत आहे, हिन जी क़दर करणु घुरिजे। हमारे पास अल्हम्दुलिल्लाह हर साल हमारा हम 13 साल से काम करते हुए आ रहे हैं 14 अगस्त का जो है। और माशाल्लाह से हमारे पास जो वैरायटी होती है आला वैरायटी होती हैं। और हमारी सखर की आवाम माशाल्लाह से बहुत पेट्रोटिक आवाम है हमारी जो है, वो बड़े जोश व खरोश के साथ हमारे पास आती है और हमारे पास से परचेजिंग करती है। हम उनको अच्छी वैरायटी प्रोवाइड करते हैं। वो हर साल उनका हमारे पास ट्रस्ट बना हुआ है कि हमारे पास अच्छी वैरायटी होगी और वो अच्छी तरीके से सेलिब्रेट करते हैं। बच्चे खासकर बच्चे छोटे बच्चे नन्हे मुन्ने बच्चे जो है ना वो बड़ा एंजॉय करते हैं। और हमारा स्टॉल यकीन करें 14 अगस्त से पहले ही हमारे माल ख़त्म हो जाता है। हमारे पास इतनी लाजवाब वैरायटियाँ होती हैं अल्हम्दुलिल्लाह जो है ना। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।